बख्शुआ जो खुदा जा बाना रमजान मुबारक जी तैयारी ला मुझे करीम रब तुझे मथा इज्जत वारो महीनो ऐन सा इज्जत वारो महीनो बेसा बरकतन वारो महीनो अलिफ सा एहसानन वारो महीनो पर नून सा नसीब उन्हनि खे थींदो आहे जिन जे अंदर में तड़प ऐं जुस्तजू हूंदी आहे। मां नथो चवां भिट ते रहण वारे सोने शाह अब्दुल लतीफ भिटाई रहमतुल्लाह अलैह फरमायो जहां जहां पसी शाह लतीफ सरकार फरमायो जहां जहां नाहे जरूर जेतिरो इंतजार कयो त एतिरो मज़ो भी वठणो आहे इंशाअल्लाह। जहां जहां नाहे जरूर अल्लाह ताता नाहे तबीब को जहां जहां नाहे जरूर ताता नाहे तबीब को जुसे सूर्यो सूर तक करे वेजु भर पयो। सुभान अल्लाह। इल्म वारा समझी विया मता तू जेड़ा सादड़ा माण्हू मता तोखे समझ में न आयो हुजे तोखे समझाया छो त याद रखी छॾ जेके इल्म वारा हूंदा आहिनि उन्हनि खे समझ झट में ईंदी आहे पर अमल देर सां मिलंदो आहे। सच चे यार रुसे त रुसण दे फणीअ ॾींदे वार खुसे त खुसण दे परवाह नाहे। इल्म वारे खे समझ में झट ईंदो आहे मगर अमल में देर लॻंदी आहे पर जेको सादड़ो हूंदो आहे उनखे समझ में देर सां ईंदो आहे पर अमल जल्दी थी वेंदो आहे। जेकर गहराईअ सां गौर कंदे त तोखे इहो बिल्कुलु सच नज़र ईंदो कहिड़ो सबब आहे जो मदीने में वेही करे इमामुल अंबिया सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जी ज़ात पंहिंजे पाक सहाबा पंहिंजे प्यारनि सहाबिन पंहिंजे महबूब सहाबिन पंहिंजे दीवाननि सहाबन अबू बकर सिद्दीक भी हुजे उमर फारूक भी हुजे उस्मान ज़ुन्नूरैन भी हुजे हैदर कर्रार भी हुजे तलहा भी हुजे जुबैर भी हुजे सलमान भी हुजे बिलाल भी हुजे तमाम सहाबा हुजन उन्हनि जे मौजूदगीअ में मुझो मुस्तफा ऐलान करे तमाम मुस्तफा के यमन जे मुल्क मां रब जे कुर्ब जी खुशबू अची रही आहे। गौर कर सहाबा हुजूर जे आलो महबूब मुस्तफा जी ज़ात उन महबूब मुस्तफा जी ज़ात जेके अल्लाह ताला सरापा खुशबू बनाए छॾियो अहिड़ी खुशबू बनायो जो सहाबा जॾहिं हुजूर जे मुतालिक मालूम करणो हूंदो हुयो मुंहिंजा आका काॾे विया आहिनि कंहिंखां पुछंदा कोन हुया कंहिंखां सवाल कोन कंदा हुया। गलीअ में पियल मिट्टीअ ते निहारे करे मुंहिंजा दोस्त सुघण शुरू कंदा हुया मिट्टीअ मां मुश्क जी खुशबू ईंदी हुई पक पवंदी हुई त महबूब पेर हेॾे पायो आहे। उन मुझे आका सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जी ज़ात जेके अल्लाह ताला सरापा खुशबू बनायो सरापा खुशबू जो सरदार बनायो वो मुझो महबूब मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम मदीने तैयबा जे सरजमीन ते सहाबा जेड़ी अजीम जमात जियादो मुझो आका फरमाए अॼु मां मुस्तफा के यमन मां खुशबू अची रही आहे शाह जी खुशबू अची रही आहे अल्लाह जे कुर्ब जी खुशबू अची रही आहे। सहाबा अर्ज़ कयो या रसूल अल्लाह जान दीवाना परवाना कुर्बान करण वारा साम्हूं वेठा आहिनि बच्चा कुर्बान करण वारा साम्हूं वेठा आहिनि तन मन घर कुर्बान करण वारा साम्हूं वेठा आहिनि मको छॾे महबूब सां गॾु हिजरत करण वारा साम्हूं वेठा आहिनि मुंहिंजा आका उहे
हन जेके साम्हूं भी न आहिनि पर खुशबू मदीने में अची रही आहे। मुझे करीम मुस्तफ़ा फरमायो गौर कजा ओ पंहिंजे पाण खे गरीब समझण वारा, पंहिंजा कपड़ा सादड़ा ॾिसी परेशान थियण वारा, जिस्म ते पत्थर ॾिसी परेशान थियण वारा, गौर कर मुझे करीम आका छा फरमायो। मुझे करीम आका फरमायो अहिड़ा जवान दुनिया में मौजूद आहिनि जेके ज़ाहिरी त कोन ईंदा आहिनि पर बातिन में जुदाई कोन थींदा आहिनि, जेके ज़ाहिरी तौर ते मौजूद कोन हूंदा आहिनि हक़ीक़ी तौर ते जुदा कोन हूंदा आहिनि। सहाबाज़ के या रसूल अल्लाह उहे केर? मुझे करीम मुस्तफ़ा ज़िक्र कयो, कंहिंजो ज़िक्र कयो, कंहिंजो ज़िक्र कयो? जवाब ॾे कंहिंजो ज़िक्र कयो? यमन वारो केर आहे? जवाब ॾियो केर आहे? तहां गरीब जवाब ॾियो न, तहांजो कुर्बो तो पियो आहे। हज़रत उवैस करनी उन जो अर्ज पे कया, नालो पे खणा मुझे मुस्तफ़ा करीम नालो उन जो खयो, नालो त खयो हुजूर उन जा पता पार ॿुधाया, पता पार ॿुध। मुझे आका करीम अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो गरीबड़ो आ, सादड़ो आ, कपड़ा फाटल रहन, मथड़े में मिट्टी पई हूंदी आ, एतिरो सादड़ो आ जो मिट माइट करण ला तैयार नाहिनि, को गंड मानी खाइण ला तैयार नाहे, को रिश्तो ॾियण ला तैयार नाहे, को पंहिंजो करण ला तैयार नाहे। मदीने जे मीर फरमायो दुनिया वारनि जो उन सां रवैयो इहो आ, मगर अल्लाह जो उन सां अहिड़ो तालुक आ जो हथड़ा जॾहिं खणंदो आ हेठि पोकंदो आ, रब क़बूल अॻे ई करे छॾींदो आ। महदी थी न मारुई महदी थी न मारुई, अल्लाह तुझो अल्लाह जो आगे सवन वरन जा दुखड़ा एक लहज़े मंझिल आहे, उहो ई मालिक आहे जेको माग पहुचाईंदुई मारुई। मुझे बहराड़ी जा रहण वारा मारवड़ो, ओ मुझे झंग जे रहण वारा मिस्कीन मारवड़ो, जबलन जे विच में झंगारा बाजारा जे पहाड़न जे विच में रहण वारा मारवड़ो, सॼो ॾींहुं माल जी ख़िदमत करण वारा मारवड़ो, सॼो ॾींहुं पंहिंजे ज़मीन में हलाल जी रोज़ी कमाइण वारा मारवड़ो। तव्हांखे अंदाज़ो नाहे त बेशक तव्हां जे जिस्म ते भलो जोरो नाहे, बेशक तव्हां जे जिस्म जे मथां भली टिप टॉप सिस्टम कोन्हे को, लेकिन तव्हांखे इहो बि अंदाज़ो नाहे त तव्हांजी इन मेहनत खे मुंहिंजो ख़ुदा ऐं मुस्तफ़ा केतिरो क़बूल कंदो। अज़ीज़ाने मन दुनिया जंहिंजे नाले चवे मगर मुंहिंजो मुस्तफ़ा फरमाए अल कासिब हबीबुल्लाह। मुझे मुस्तफ़ा करीम फरमायो मेहनत करे रोज़ी कमाइण वारो अल्लाह जो दोस्त आ। खुश नसीब आयो या न? जवाब हथ मथे खणी चओ खुश नसीब आयो। पंहिंजे नसीबन ते नाज़ कर। अॼु जेका तुंहिंजे अंदर में ये इश्क़ मुस्तफ़ा मौजूद आ, मोहब्बत मुस्तफ़ा मौजूद आ, हे तुंहिंजी छिकद आहे मुंहिंजे मुस्तफ़ा जे क़ुर्ब जो सदको आ, मुंहिंजे महबूब जे प्यार जो सदको आ। तो अॼु प्यार कयो आ मुंहिंजे मुस्तफ़ा तॾहिं खां तोसां प्यार कयो जॾहिं तुंहिंजो वजूद बि दुनिया ते कोन हुयो। मुंहिंजे करीम मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम कीअं तोसां प्यार कयो आ, हिकिड़े मिंट जी झलक तो जे आॾो पेश कया कीअं मुंहिंजे करीम मुस्तफ़ा तोसां प्यार कयो आ। जॾहिं आधी रात हूंदी आ हर माउ उथंदी आ पंहिंजे बचे लाइ दुआ घुरंदी आ, पीउ उथंदो आ पुट लाइ दुआ घुरंदो आ, मगर मुंहिंजो मदीने जो ताजदार सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम हिकु राति न ॿ रातियूं न 5 रातियूं न पूरी जिंदगी बल्कि ज़मीन ते अचण सां मुंहिंजे महबूब मुस्तफ़ा दुआ घुरिया त गुनहगार उम्मत ला घुरिया। जवाब दे प्यार तुंहिंजो मुंहिंजो घणो या करीम मुस्तफ़ा जो घणो? जवाब दे
दिल खां पुछी ॿ नंबरी ॻाल्हि न कजां दिल खां पुछी पोइ जवाब ॾिजां त प्यार तुंहिंजो मुंहिंजो घणो आहे या प्यार मुंहिंजे महबूब जो घणो आहे जवाब ॾे कंहिंजो घणो आहे दिल चवई थी पोइ जेको न एॾो प्यार थो करे जेको न एॾो प्यार थो करे उहो ॾुखियो थियणु ॾींदो जवाब ॾे जेको न एॾो प्यार थो करे उहो ॾुखियो थियणु ॾींदो जेको अर्शन ते महराज ते पहुची निमाज़ूं मुआफ़ कराए त मता मुंहिंजा न पढ़ी सघनि मता मुंहिंजा न पढ़ी सघनि मता मुंहिंजा न पढ़ी सघनि जेको हिते तुंहिंजे मथां एतिरो पार नथो सहे क़यामत में तोखे ख्वार थियणु कीअं ॾींदो हिकिड़ो ई शर्त आहे उहो पंहिंजे दिल खां पुछ त दिल तुंहिंजे में यार जे लाइ प्यार आहे या न इहो पंहिंजे दिल खां पुछ जे दिल तोखे चवे त प्यार आहे भला कॾहिं कॾहिं ईअं थींदो आहे माण्हू चवंदो मूंखे सम्झ में नथो अचे त दिल अलाए छा हूंदी आहे प्यार अलाए कीअं हूंदो आहे त भला सवलो तरीक़ो महबूब जो नालो ॿुधण सां महबूब जो नालो ॿुधण सां महबूब जो ज़िक्र ॿुधण सां जेकॾहिं अंदर में सुकून महसूस थिए त पक सम्झ त कनेक्शन ॻंढियो पियो आहे पर जेकॾहिं महबूब जो शान ॿुधण सां महबूब जी मुहबत ॿुधण सां महबूब जी अज़मत ॿुधण सां महबूब जी इज़त ॿुधण सां दिल में जेकॾहिं सवाल पैदा थियनि ही वरी कीअं पक सम्झ त कनेक्शन टुटो पियो आहे जॾहिं कनेक्शन टुटल हूंदो आहे उन जी निशानी कीअं में हूंदी आहे पर जंहिंजो कनेक्शन मिलियल हूंदो आहे उते कीअं कोन हूंदी आहे जी मुंहिंजा साईं हूंदो आहे हुजूर जे सहाबा जी हिकिड़ी नंढड़ी ॻाल्हि कया आका करीम अलैहिस्सलातु वस्सलाम जुमे जे नमाज़ जो ग़ालिबन ख़ुतबो ॾेई रहिया आहिनि ग़ालिबन मुंहिंजा दोस्त अज़ीज़ ख़ुतबो ॾेई रहिया आहिनि को सहाबी उथी करे अॻिते अचण जी पियो करे हुजूर फरमायो त वेही रह हुजूर फरमायो त वेही रह मुंहिंजे आका फरमायो त वेही रह उहो त वेही रहियो मुंहिंजा दोस्त अज़ीज़ निमाज़ खां बाद मदीने जे ताजदार पंहिंजे सहाबा ॾे निहारींदे फरमायो ज़ैद काथे आहे ज़ैद परे खां उथी बीठो हुज़ूर फरमायो काथे जवाब ॾिनई आका गलीअ में पहुतुसि महबूबन जो आवाज़ कन ते पियो वेही रहो उते वेही रहियुसि सुने सलमान खां पुछो सलमान तू काथे हुए सलमान जवाब ॾिनो मुंहिंजा आका ओ मुंहिंजा सुहिणा आका मां माण्हुनि जूं जिथे जुतड़ियूं पयूं हुयूं उते जुतड़ियुनि ते पहुतुसि हुज़ूर जो हुकुम थियो वेही रह मां वेही रहियुसि मुंहिंजे आका चयो असां तव्हांखे त कोन चयो ग़ुलामन अर्ज़ कयो सुहिणा तव्हां नालो बि कोन वरितो तव्हां चयो वेही रह असां वेही रहियासीं उनखे आशिक़ चइबो आहे जेको महबूब जे हुकुम ते लबैक चवंदो आहे उनखे आशिक़ चइबो आहे जेको महबूब जे हुकुम ते चूचरा कंदो आहे जो उनखे मुनाफ़िक़ चइबो आहे जंहिं वक़्त में मेराज मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जी ॻाल्हि सुबुह जो सवेल अबू जहल निकितो आहे हुज़ूर खे ॾिसी करे अॻिते हलंदो थो वञे ॻाल्हियूं ॿुधंदो अॻिते हलंदो थो वञे कहंदे थो वञे जो सुहिणे अबू बकर सिद्दीक़ ॾे सुहिणे अबू बकर सिद्दीक़ सां मिली करे अबू जहल थो चवे ऐं अबू बकर जी अबू जहल अॼु हिकिड़े सवाल जो जवाब ॾे सुहिणे अबू बकर चयो सवाल कर चवे थो अगर केर चवे त मां रात जे थोरे हिस्से में मके खां बैतुल मुक़द्दस मां थी आयो हां ॻाल्हि सम्झ में अचे थी ईअं थी सघे थो अबू बकर सिद्दीक़ चयो त नथो थी सघे छा चयो सुणे सिद्दीक़ अकबर नथो थी सघे वरी अबू जहल चयो साॻियो जवाब जॾहिं टियों दफ़ो अबू जहल चयो ऐं अबू बकर तूं त चवीं थो नथो थी सघे पर तो वारो महबूब मुस्तफ़ा चवे थो त मां करे आयो हां सफ़र करे आयो हां सैर करे आयो हां कीअं थो थी सघे सुणे अबू बकर चयो ईअं ई थी सघे थो
अबू जहल चयो हाणे तो चयो जवाब ॿुधो अबू जहल चयो हाणे तो चयो सुणे सिद्दीक़ अकबर जवाब ॾिनो तो सवाल कयो त केर मुझो मुस्तफा केर ना है मुझे करीम रब जो महबूब आहे केर त नथो करे सघे पर मुझो मुस्तफा जीअं चाहे मुझो रब ईअं कंदो ई आहे त मुंहिंजा दोस्त अज़ीज़ मां अर्ज़ पे कयो तुंहिंजो प्यार मक़बूलिया तुंहिंजो मुंहिंजो प्यार नकुलिया यार जो प्यार चओ चओ यार जो प्यार मां मेराज शुरू करण खां पहिरीं मुंहिंजी तबीयत गुल होवे त खुशबू करे बिना खुशबू दे गुल केहा यार होवे त वफा करे बिना वफा दे यार केहा दीन दा जलसा होवे त कल्ब दी कट लगे वरना जलसे दा फायदा ही केहा मूं पंहिंजे मक़सद जे तहत हिकड़ी ॻाल्हि चवण थो चाहियां जेकॾहिं तूं तयार हुजी त इश्क सां दुरूद पढ़ त मां ॻाल्हि कयां आवाज कोन आयो दुरूद थियो अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यिदना व मौलाना मुहम्मदिन व अला आलिही व बारिक व सल्लिम मां दुरूद चयो याद रख दुरूद अलग शया सलातो सलाम चो चो दुरूद अलग शया सलातो सलाम हाजी साहब अलग शया दुरूद पढ़ण सां सवाब मिलंदो आहे सलाम करण सां जवाब मिलंदो आहे दुरूद पढ़ण सां कला दुरूद पढ़ण सां सवाब मिलंदो आहे सलाम करण सां जवाब मिलंदो आहे लेकिन मां तवील न वेंदुम ॻाल्हि रहिजी वेंदी मेराज जो किस्सो बयान करणो आहे बस थोरो तोखे एतिरो ॾसियां निमाज़ पढ़ंदा आहियूं क़बूल पई न पई काई ख़बर नाहे रोज़ा रखंदा आहियूं क़बूल पिया न पिया काई ख़बर नाहे हज कंदा आहियूं क़बूल पयो या न पयो ख़बर नाहे अज़ीज़ मगर मुंहिंजे महबूब जो दुरूद ओहो आहे नो पढ़बो वञबो आहे होॾे क़बूल थींदो वेंदो आहे इहा ॻाल्हि सम्झ में अचे थी पक्की ॻाल्हि आहे ऐं इहा ॻाल्हि तो ॿुधी हूंदी अदा ओबासी हींअर हो दाढ़ी टोपी वारा ईअं न कर मुंहिंजा दोस्त हाणे ओबासी ॾेई ठगारा बाज़ार वारा साबित था कयो त सुस्त हो ईअं न थियो अज़ीज़ाने मन जे सम्झ में न अचे त मां अञा बि हेठि ॻाल्हायां जे सम्झ में अचे थो त बसि हाणे तफ़सील में नथो वञा त दुरूद खे एतिरी इज़त छाजे करे आहे छो त पोइ अॻे ई मूंखे हाजी अली गोहर रस्ते में ॿुधायो त अॻे दफ़े बि दोस्त चवनि पिया त ॻाल्हि जेका थी सा मुकमिल कान थी इन करे ॻाल्हि मेराज जी खणो त मुकमिल कजो इन करे मां थो चवां त घणियूं ॻाल्हियूं न खोलियां न त अॼु तव्हांखे झांगारा बाजारा वारनि खे ॿुधाए पोइ उथां हा त आख़िर दुरूद जो उहो राज़ कहिड़ो आहे जो निमाज़ क़बूल पई अलाए न पई रोज़ो क़बूल पियो अलाए न पियो हज क़बूल पियो अलाए न पियो दुरूद जेको पढ़े तंहिंजो क़बूल निमाज़ नेक जो वधीक पर फलण जो वधीक मुंहिंजा दो पर दुरूद जहिड़ो बि गुनाहगार खतादार बदकार जहिड़ो बि आहे दुरूद ज़ुबान मां निकिरंदो वेंदो आहे क़बूल थींदो वेंदो आहे इहो राज़ वॾो आहे खोली दुस्त मुंहिंजा दोस्त तुंहिंजो टाइम वेंदो इन करे बसि मां इन दुरूद जे इश्क वारे दर ते पहुचाइण जे लाइ 5 मिंटनि जे लाइ हिकिड़ो तोखे जुमिलो चवंदुसि उमीद थो रखां छो त हे महीनो शोबानुल मुअज़्ज़म जो महीनो आहे ॾाढो प्यारो महीनो आहे महीनो त सॼो भलो आहे पर हिकिड़ी राति ॾाढी प्यारी आहे महीनो सॼो भलो आहे पर हिकिड़ी राति हिन में ॾाढी प्यारी आहे अहिड़ी प्यारी आहे जंहिंमें तुंहिंजे सॼे साल जो कमु थियण वारो हूंदो आहे सॼे साल जो कमु तुंहिंजो थियण वारो हूंदो आहे लेकिन
उन रात जे लाइ तोखे हिकिड़ो वज़ीफ़ो ॾसे मां बिस्मिल्लाह करे महबूब जो मेराज शुरू थो कयां उहो वज़ीफ़ो कहिड़ो थो ॾसे जाॻंदा बि आहियो चओ अल्हम्दुलिल्लाह महबूब जा गुलाम जाॻंदा आहियूं नफ़िल बि पढ़ंदा आहियूं अल्हम्दुलिल्लाह तला तस्बीह पढ़ंदा आहियूं अल्हम्दुलिल्लाह लेकिन हिकु नई शइ थो ॾिसी जेका सवली ॾाढी आहे वुज़ू घणा कंदा आहियूं चओ हिकिड़ो हिन दफ़े रुॻी वाइदो कर पोइ भले अॼु राति ई कर कमु न थिए त फ़क़ीर वेठो गारंटी कमु थींदो कीअं कमु थींदो उहो वुज़ू कहिड़ो आहे डबल वुज़ू करणो आहे छा करणो आहे चो छा करणो आहे डबल वुज़ू करणो आहे कीअं डबल वुज़ू करणो आहे कीअं डबल वुज़ू करणो आहे चो हिकिड़ो पाणीअ सां करणो आहे ॿियो तौबह सां गॾु करणो आहे हिकिड़ो पाणीअ सां वुज़ू करणो आहे ॿियो अस्तग़फ़ार सां करणो आहे हाणे तुंहिंजे दिलि में ख़्यालु ईंदो पाणीअ सां वुज़ू त मूं सॼी ज़िंदगी कयो आहे पर हे सजण साईं जे दड़े जो चरियो फ़क़ीर चवे थो अस्तग़फ़ार सां वुज़ू इहो वरी कीअं थींदो आहे हे जुमिलो गौर सां ॿुधजां इंशाअल्लाह तुंहिंजो बेड़ो पार थींदो राज़ी मदीने जो यार थींदो कीअं वुज़ू थींदो हा मुंहिंजा दोस्त जेॾी महिल पाणी वुज़ू करण वक़्तु हथड़ा घणा दफ़ा धोइबा आहिनि चओ 3 दफ़ा घणा दफ़ा पहिरियों दफ़ो हथड़ा धोई जॾहिं ॿियो दफ़ो हथड़नि ते पाणी रखी अखिड़ियूं तुंहिंजूं खुलियलूं न हुजनि अखिड़ियूं तुंहिंजूं बंदि हुजनि हेॾो हथड़ा सफ़ा थींदा रहनि पाणीअ सां हेॾो दिलि मां आवाज़ ईंदो रहे मुंहिंजा मौला अॼु जीअं हथड़नि खे पाणीअ सां साफ़ थो कयां ओ मुंहिंजा करीम रब ईअं मुंहिंजे हथड़नि खे क़यामत ताईं हराम खां साफ़ रखजां अज़ीज़ान मन वुज़ू करण जो तरीक़ो सिखजो त वुज़ू दुरुस्त त निमाज़ दुरुस्त जे वुज़ू नाहे त निमाज़ नाहे जेॾी महिल हथड़ा धोई हथड़ा पाणीअ सां धोई रहियो आहे दिलि में अखियूं बूटे ख़्याल कर ओ मुंहिंजा करीम रब मुंहिंजे हथड़नि खां कंहिंखे तकलीफ़ खां बचाइजा मुंहिंजा मौला मुंहिंजे हथड़नि सां कंहिंखे अज़ाब खां बचाइजा मुंहिंजा मौला मुंहिंजे हथड़नि खे हराम शइ खां बचाइजा हलाल शइ मुंहिंजे हथड़नि खे कमाइण जी तौफ़ीक़ ॾिजा ईअं चवंदो वञ 3 दफ़ा हथ धोंदो वञ तुंहिंजे हथनि जो पाणीअ जो बि वुज़ू थी वियो त अस्तग़फ़ार जो बि वुज़ू थी वियो वरी जॾी महल हिकड़ी गुरड़ी करे ज़मीन ते उछलाए हाणे अखिड़ियूं बंदि कर कवरो त तुंहिंजे हथ में हूंदो खसण वारो कोन हूंदो ॿी गुड़ीअ लाइ पाणी हथ में बि खण वात ॾे बि आण वात में बि विझ पर अखियूं न पट छो न पट हिननि सां दुनिया खे ॾिसंदे हिन सां यार खे ॾिसंदे कॾहिं कॾहिं हिननि अखियुनि सां बि दीदार हर शइ रब तोखे डबल ॾिनी आहे हर शइ मुंहिंजे रब तोखे डबल ॾिनी आहे अखियूं तोखे ॿ इहे ॾिसण वारियूं अलॻि ॿियूं अलॻि ज़ुबानूं तोखे ॿ कन तोखे ॿ पेर तोखे ॿ सादी सिंधीअ में सम्झायां जॾहिं हिन राति जो सुम्हंदा आहियूं बिस्तरे ते हाजी साहब सुता पिया हूंदा आहियूं जिस्म सॼो खट ते अखियूं बंदि पोइ हैदराबाद केरु घुमण वेंदो आहे सेवण शरीफ केरु घुमण वेंदो आहे दोस्तनि सां मिलंदा आहियूं कचहरा हलंदा आहिनि ड्राड़ा मामलात हल थींदा आहिनि उथंदा आहियूं त साॻी खट ते पिया आहियूं माना ही जिस्मड़ो अलॻि आहे हू जिस्मड़ो चो ही जिस्मड़ो अलॻि आहे हू जिस्मड़ो अलॻि आहे हिन जिस्म जूं ज़रूरतूं ॾाढियूं ॾुखियूं आहिनि गाॾी बि सेवण वञण लाइ खपे पेट्रोल बि खपे पैसा बि खपनि पर यार जेको हू परवाज़ आहे न उन लाइ सिर्फ़ हिकिड़ी शइ खपे कहिड़ी चओ इश्क जी चाट खपे मोहब्बत जी चुटकी खपे कनेक्शन खपे बस रुॻी कनेक्शन मिली वञे अखियूं ॿूटण जी देर आहे यार ॿियो वञी यार जे दर ते
पर सच इहो आहे उहा मोहब्बत, उहो इश्क, उहो जज़्बो, उहो खुलूस, उहो सच्चाई, उहो कनेक्शन जन जो न मज़बूत हुजनि न पीवीसी तार मिली वेंदी आहे त पोइ जेके वणनी मोटर हलाए फिक्र कोन हूंदो आहे, सनड़ी तार हूंदी आहे, डपु हूंदो आहे, मथां लोड वधी वञे तार सड़ी वञे, पर जॾहिं पीवीसी लॻी वई हाणे फिक्र ई कोन्हे पीवीसी लॻी पई आहे। हा तुंहिंजे दिलि जो कनेक्शन जॾहिं बाक़ाइदगीअ सां लॻी वियो न पोइ तोखे निंड जी ज़रूरत बि कान्हे, हलंदे हिते बि तूं ही तूं, यार बि तूं, हिते बि तूं, हुते बि तूं ही तूं। हिन निंड जी बि तेसी ज़रूरत आहे जेसिताईं तुंहिंजो असांजो कनेक्शन मज़बूत कोन्हे। बहरहाल फ़क़ीर माण्हू आहे, चरियो वरी घणो न निकिरी वञा, तव्हांजो टाइम अॻे ई तव्हांजो काफ़ी थी वियो आहे। अज़ीज़ाने मन अर्ज़ पे कयुमि जेॾी महिल गुरड़ी करी वात में पाणी विझ, पाणी वात में हलंदो रहे, अखिड़ियूं बंदि हुजनि दिल में ख़्याल हलंदो रहे। ओ मुंहिंजा करीम रब, ओ मुंहिंजा सुण करीम रब, पाणीअ सां वात में तो साफ़ कयां, मुंहिंजे ज़ुबान खे पाक मुंहिंजा मौला तूं बनाइजा। मुझा मौला बुरी ॻाल्हाइण खां मुझे ज़ुबान खे पनाह में रखिजा, सख़्त ॻाल्हाइण खां मुझे ज़ुबान खे पनाह में रखिजा, कंहिंजी दिल आज़ारण खां मुंहिंजा मौला मुझे ज़ुबान खे पनाह में रखिजा, गारनि गंदनि खां पनाह में रखिजा। इएं टे गुरड़ियूं कंदो वञ, पाणीअ सां बि तुंहिंजो वुज़ू थी वियो त अस्तग़फ़ार सां बि वुज़ू थी वियो। जेॾी महिल मुहाड़े ते पाणी हणी, मुहाड़े ते पाणी हणी अखिड़ियूं बंदि करे चओ ओ मुंहिंजा करीम रब, इन्हनि अखिड़ियुनि खे पाणीअ सां मुंहुं धोतो आहे, ओ मुंहिंजा सुहिणा करीम रब, पंहिंजे यार जे दीदार सां मुंहिंजे अखिड़ियुनि खे मुनवर तूं फरमाइजा। मौला ओ मुंहिंजा मौला, हिन ॻोठ जे नलके वारे पाणीअ सां मुंहुं धोतो आहे, मुंहिंजा मौला आबे ज़मज़म सां मुहड़ो धोड़ तूं नसीब फरमाइजा। ओ मुंहिंजा करीम रब, अॼु भलारी रात जे सदके अखिड़ियुनि खे धोई मां रहियो हां, ग़ैर ते नज़र पवण खां मुंहिंजे निगाह खे बचाइजा। ओ मुंहिंजा करीम रब, मुंहिंजे अखिड़ियुनि में उहा ताक़त ॾिजा जो अखियूं बंदि कयां या पटियां, चहिरो फ़क़ति मुंहिंजे महबूब जो अॻियां हुजे। अहिड़े नमूने सां जेॾी महिल मथे जी मख करी त पाणीअ सां हथड़ो घुमाए अखियूं ॿूटे जो मुंहिंजा मौला मुंहिंजे दिमाग़ खे बि दुनिया जे ख़्यालनि खां आज़ाद कजां, मुंहिंजा मौला शैतान जे विसविसन खां आज़ाद कजां, मौला शैतान पलीत जे शिर खां आज़ाद कजां, मुंहिंजे दिमाग़ में अहिड़ियूं ॻाल्हियूं अचनि जंहिंमें तूं बि राज़ी हुजी, तुंहिंजो यार बि राज़ी हुजे। ऐं जेॾी महिल आख़िर में पेड़ा धोई अखियूं बंदि हुजनि, अखियूं बंदि हुजनि, छो त तुंहिंजो पहिरियों ॾाको आहे, जॾहिं पहिरें ॾाके त उन चढ़ी पिए। ॻाल्हि कंदो हा न मां अक्सर त मां जेॾी महिल पुट खे सेखारियो त अलाह खां घुर, अमां कीअं घुरां, मुसलो विछाए ऐं बचड़े खे चई त हाणे अलाह खे चओ अलाह साईं मूंखे शइ ॾे, चई मां अलाह साईं मूंखे टाफियूं ॾींदो, चई हा ॾींदो, मां टाफियूं खणी आॾो रखियसि, बिस्कुट खणी आॾो रखियसि, बचे चयो अमां अलाह टाफियूं ॾींदो, अबा अलाह ॾींदो आहे। अञा अधु कलाक थियो, ॿारड़े खे लॻी शइ जी ॿार अचे अमड़ खे ॿाह में, अमां थी मुसलो विछा अलाह खां टाफियूं मां घुरी वठां। हिकिड़ो दफ़ो हिर, हिकिड़ो दफ़ो रुॻी हिर त तोखे जॾहिं न हिरण में उन यार जे जलवर जी झलक नज़र आई, ख़ुदा जो कसम झर झंग में दीवारनि वांगुरु घुमंदो। हिकु दफ़ो इहो इश्क जो वुज़ू कर, हिकु दफ़ो इहो मोहब्बत जो वुज़ू कर, हिकु दफ़ो इहो सचाईअ जो वुज़ू कर, हिकु दफ़ो इहो सदाकत जो वुज़ू कर। सॼी ज़िंदगी पाणीअ सां वुज़ू कयो अथई, पर कॾहिं यार जे दरबार में वेही पाणीअ सां गॾु दिलि सां बि वुज़ू कर। ऐं अज़ीज़ाने मन, पेर धोइण वक़्तु अखियूं बंदि करे चओ मौला मुंहिंजे कदमनि खे सलामत रखिजां, मौला हिन कदमनि खे गुनाह जे तरफ़ वञण खां रोकजां, मुंहिंजा मौला हिन कदमनि खे बुराई जे तरफ़
वञण खां रोकजा। रब्बे ज़ुल जलाल जो कसम खणी थो चवां, क़ुरान करीम जा हरूफ मुक़द्दियात ॿुधा अथव न, जंहिंमें हिकिड़ो मां हरूफ मुक़द्दियात पढ़ा थो, हा मीम माना ख़ुदा जाने ऐं ख़ुदा जो महबूब जाने, कंहिंखे ख़बर कान्हे, लेकिन आशिकनि ऐं ओशाकनि जेके राज़ ज़ाहिर कया। बस मां इन हा मीम जो चवां त आशिकनि चयो मुंहिंजो रब फरमा रहियो आहे, हा मां मुराद मुंहिंजो अल्लाह तो फरमाए त मूंखे कसम आहे उन हक़ीक़त जो, मूंखे कसम आहे उन हक़ जो जेको मुंहिंजो पंहिंजे बांधन जे मथां आहे, मूंखे कसम आहे उन हक़ जो जेको मां रब जो बांधन जे मथां आहे। मीम मां मुराद रब तो चवे मूंखे कसम आहे उन मोहब्बत जो जेका मुंहिंजी पंहिंजे बांधन सां। ॻाल्हि वॾी चई वियुसि मगर सम्झ में न आई, परवाह न आहे उहा कहिड़ी मोहब्बत आहे जो रब थो चवे ऐं मुंहिंजा बाना तूं रुॻी हिकिड़ो क़दम अॻिते ईंदो हुई त मुंहिंजी रहमत 10 क़दम वधी तुंहिंजो इस्तक़बाल कंदी। अल्लाह फरमाए थो तूं अञा रुॻी विखड़ू वधाए खणंदो हुई त मुंहिंजी रहमत ड्रोड़ी तुंहिंजो इस्तक़बाल कंदी आहे। मुंहिंजो अल्लाह तो फरमाए तूं मुंहिंजो हुई मां तुंहिंजो हां, लेकिन तुंहिंजे ऐं मुंहिंजे विच ते मिलाइण वारो मदीने जो ताजदार थियो। अल्लाह फरमाए तो तू मुंहिंजो हुई, तवज्जो कर, तू मुंहिंजो हुई मां तुंहिंजो हां, मां ख़ालिक हां तू मखलूक हुई, मां माबूद हां तू आबिद हुई, मूं तोखे पैदा कयो आहे तू पैदा थियो हुई। लेकिन मुंहिंजो अल्लाह फरमाए तो तुंहिंजे ऐं मुंहिंजे कुर्ब जे दरमियान में, तुंहिंजे मुंहिंजे कुर्ब जे दरमियान में मां अल्लाह पंहिंजे कुदरत सां पुल पंहिंजे महबूब खे बनायो आहे। रब कीअं बनाए थो? अल्लाह तो फरमाए जंहिंखे मां पसंदि कंदो हां उनखे यार जे दर ते मोकिलींदो हां, जंहिंखे यार पसंदि कंदो आहे उनखे यार वरी मुंहिंजे दर ते मोकिले छॾींदो आहे। ॻाल्हि सम्झ में न आई, खोले ॿुधाईंदुमि वरी जुमिलो ॿुध। रब थो चवे जंहिंखे मां पसंदि कंदो हां, जंहिं ते मां राज़ी थींदो हां उनखे पंहिंजे महबूब जे दरड़े ते मोकिलींदो हां, ऐं जंहिं ते वरी मुंहिंजो महबूब राज़ी थींदो आहे उनखे वरी मुंहिंजे दर ते मोकिलींदो आहे। मौला सवाल था कयूं, मौला असां झांगारा बाज़ार जे जबलनि में रहण वारा माण्हू, असां साधना हो, मौला गुज़ारत उन ते ॻाल्हि खोले कर। रब चवे थो खोले थो कयां, भला ॿियो कुझु सम्झ में नथो अचे त मुंहिंजो उमर बिन ख़त्ताब समझ में अचे थो। जॾहिं उमर बिन ख़त्ताब ते मां रब राज़ी थी पयुसि त ईमान तो उनखे उते बि ॾेई सघां पियो, उनखे मंज़िल उते ॾेई सघां पियो, इज़त ॾेई सघां पियो, मगर कान ॾिनीमांसि। हुनजे दिलि में ख़्याल विधुमि त जेकॾहिं मुंहिंजी रज़ा खपई त मुंहिंजे मुस्तफ़ा जे क़दमनि में हली ग़ुलामी क़बूल कर। जॾहिं मुंहिंजे महबूब जे क़दमनि में पहुतो, मुंहिंजे मुस्तफ़ा जे क़दमनि में पहुतो, रब चवे थो मूं उनखे महबूब जे क़दमनि में मोकिलियो। मुंहिंजे महबूब हथड़ा कया, मौला अॼु उमर मूंसां प्यार कयो आहे, हाणे तूं बि हिन सां प्यार कर। रब चवे थो मां ख़ुदा उन सां प्यार कयो। उहो ई उमर फारूक, उहो ई उमर बिन ख़त्ताब जेको तलवार खणी मके जे गलिन में टुकंदो हो, आहे का माई जेके रनड़ थियणो आहे, जेका इस्लाम जी ॻाल्हि करे, उहो ई उमर बिन ख़त्ताब तलवार खणी उन ई मके जे गलिन में चवे थो, आहे का औरत जेका पाण खे बेवा थियणु चाहे, आहे को जवान जेको यतीम थियणु चाहे, जेकर नथो थियणु चाहे देर न करे मुंहिंजे मुस्तफ़ा जे क़दमनि में हली कलमो पढ़ी मुसलमान थिए। हे छाहे? हे निगाहे मुस्तफ़ा जो कमाल आहे, हे छाहे इज़्ज़त मुस्तफ़ा जो कमाल आहे, हे छाहे मोहब्बत मुस्तफ़ा जो कमाल आहे। ख़ुदा घुरंदो आहे उनखे इश्क़ मुस्तफ़ा ॾींदो आहे, जंहिंखे मुस्तफ़ा घुरंदो आहे उनखे ज़िक्र इलाही नसीब थींदो आहे। उम्मीद थो रखां तव्हांखे ॻाल्हि सम्झ में, उम्मीद थो रखां तव्हांखे ॻाल्हि सम्झ में अचे वई हूंदी। रब जा शुक्राना अदा कर। ऐं झांगारा बाज़ार जे जबलनि में रहण वारा मुंहिंजे करीम रब जा शुक्राना अदा कर। छाजा मुंहिंजा अल्लाह से तुंहिंजा अणगणिया अणखुट अहसान जो इंसान बनायई ऐं इंसान बनाए महबूब मुस्तफ़ा जो ग़ुलाम बनाई। सॼी ज़िंदगी नफ़ल पढ़ शुक्राने जा, ख़ैरातूं कर शुक्राने जो, जेको वणई सो कर, मगर इन हिकिड़ी नेमत जो हक़ अदा नथा करे सघूं। छो त इहा उहा नेमत उज़्मा आहे जंहिंजे लाइ आम माण्हू न अंबिया बि रब खां दुआ घुरंदा विया, ओ मुंहिंजा मौला यार जो उम्मती बना, ओ मुंहिंजा मौला महबूब जो उम्मती बना। तूं असां ख़ुशि नसीब आहियूं
जावासी घर में ओ हाफिज मोहम्मद अली साहब, हाफिज मोहम्मद अली मल्ला साहब, अच मूंखे पुटरो जावा न्याणी जाइया हुन हथड़न में खणी करे तोखे कन में मुबारक ॾिनी त मुबारक थई मुस्तफा जे गुलामन जे घर में पैदा थियो आई। तोखे इहा तकलीफ़ आई, बिना तकलीफ़ जे रब महबूब ॾिनो अथई। कदर कर उन महबूब जो, तूं कदर कर, मुंहिंजो रब तो ते राज़ी थी पवंदो। चओ इंशाअल्लाह ताला 15 शोबान जी रात जागंदासीं। चओ इंशाअल्लाह ताला इन 15 जी रात बजट पास थींदी, जो पास कराईंदासीं इंशाअल्लाह ताला। ऐं इहो वुज़ू जेको हिन फ़कीर अर्ज़ कयो आहे, जो फ़कीर 15 जी रात जा रात ई इन वुज़ू ते शुरू थींदासीं। चओ इंशाअल्लाह ताला। छो इन वुज़ू सां नुक़सान कोन्हे, फ़ाइदो ई फ़ाइदो। खुदा जो भी कुर्ब मिलंदो, मुझे महबूब मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जो भी कुर्ब मिलंदो। जॾहिं यार जो कुर्ब मिली वियो, हिजाब जो पर्दो, अखियुनि जे आॾो पर्दो ईंदो आहे त छा थींदो आहे? जो साम्हूं ई शइ नज़र ॻाल्हायो, अखि ते जॾहिं पर्दो ईंदो आहे, डॉक्टर चवंदो आहे त अखि ते पर्दो अची वियो आहे त छा थींदो आहे? साम्हूं ई शइ नज़र कान ईंदी आहे। अखि ते हिन ते पर्दो ईंदो, साम्हूं ई शइ नज़र न ईंदी। ऐं जॾहिं हिन ते पर्दो ईंदो त यार जो कुर्ब नज़र ईंदो। हिन नज़र जे पर्दे खे हटाइण लाइ अखि जे स्पेशलिस्ट ॾे वञणु ज़रूरी आहे। हिन पर्दे खे हटाइण लाइ कंहिं महबूब जे आशिक़ ॾे वञणु ज़रूरी आहे। जेकॾहिं ही पर्दो हटाइण लाइ गुर्दन जे डॉक्टर ॾे वेंदे त अॻियो नूर बि ख़तम करे छॾींदो। या हकीकत आहे या न? जेकॾहिं ही पर्दो हटाइण लाइ हॾनि जे डॉक्टर ॾे वेंदे त अॻियो नूर बि ख़तम कंदी। पर जेकॾहिं ही पर्दो हटाइण लाइ अखि जे ई डॉक्टर ॾे वेंदे, छो त अखि ॾाढी नाज़ुक आहे, त हू अहिड़ी नाज़ुक दवा ॾींदो जो तुंहिंजो पर्दो हटी वेंदो, तोखे सभु कुझु नज़र ईंदो। त पोइ ही पर्दो हटाइण लाइ बि कंहिं तावीज़न वारे जे वर चढ़े त असुल ॿिज रुलाए छॾींदी, कंहिं मुल्ला जे वर चढ़े ख़बर न आहे कंहिं ते पहुचाए छॾींदे। पर जेकॾहिं कंहिं मुंहिंजे महबूब मुस्तफा जे दीवाने जे वर चढ़ी वए ऐं उन जे निगाह जो शिकार थी वए त निगाह वली में वो तस्वीर देखी बदलती करोड़ों की तकदीर देखी। हज़रत जुनैद बगदादी रहमतुल्लाहि तआला अलैहि, हज़रत जुनैद बगदादी रहमतुल्लाहि तआला अलैहि वञण था पिया कंहिं ॻोठ खां ॿाहिरों। नौजवान हुजे, शराब में धुत लॻो, थेड़ खाईंदो पियो वञे। ॿाहिरां ॻोठ जा हुनखे छेड़ीनि पिया, को पितर हणे, को पत्थर हणे, को थेलो ॾे, नेठ हिनखे केराए विधऊं। हेॾां जुनैद जवान अची वियो, हकल खे ख़बरदार थियो, हटो परे। चयो तूं केरु? चई मुंहिंजो आहे। हुननि ॿारनि जो ॿुधो त मुंहिंजो आहे। चयो वार सचियो, वठी भॻा। ॿार त भॼी विया, लेकिन अल्लाह जे कामिल वलीअ जो कुर्ब न। मूं जॾहिं मुल्ला खे हथ अचे त ॿारनि खे चओ ठोकियोसि, ॿिया बि ठोकियोसि। इहो सचाई आहे न? पर अल्लाह जे कामिलनि वटि कुर्ब, उन्हनि वटि मोहब्बत आहे, उन्हनि वटि प्यार आहे, उन्हनि वटि नफ़रत कोन्हे का। उन प्यार ऐं मोहब्बत वारे जुनैद छा कयो आहे? पाणी खणी उन शराबीअ जो मुहड़ो धोई रहियो आहे। मुहड़ो धोई पंहिंजे चादर सां उघी रहियो आहे। जंहिंजो हुन जुनैद जे चादर सां मुंहुं उघजे, ॿुधाए त नसीबनि वारो हूंदो या कोन हूंदो? वाह मुंहिंजा सुहिणा जुनैद, अल्लाह जे कामिलनि जी मोहब्बत ॾिस, आशिक़नि जी मोहब्बत ॾिस, औलिया अल्लाह जो प्यार ॾिस। उन जो मुहड़ो रुॻी उघे नथो, मुहड़ो उघी रब्बे ज़ुल जलाल जे दरबार में दुआ थो घुरे। जुनैद या अल्लाह, तुंहिंजे जुनैद जो जेको वस हुयो उहो तुंहिंजे जुनैद कयो। पाणीअ सां मुहड़ो तुंहिंजे जुनैद धोतुसि, मुंहं जो कपिड़ो तुंहिंजे जुनैद हयसि। मौला हाणे दिलि तो रब जे हवाले आहे, दिलि तूं हिन जी तब्दील करे छॾ। देर इहा थी, जुनैद जा हथड़ा खजंदा विया, जुनैद हलियो वियो मोटे। वरी जो अचे त मस्जिद में माण्हू निमाज़ पढ़ी निकिरी विया, हे ज़ारो कतार रोई रहियो आहे। अबा दे ख़बर, छो त हुन सुञातो त कोन त केरु हो। अबा दे ख़बर केर हई? चई शराबी हुयुसि। हे चाहे चई को यार आयो जेको वाट वींदे रंगड़ो लाहे वियो आहे, मुंहिंजे ज़िंदगीअ खे बदिलाए वियो आहे, मुंहिंजे दिलि जी दुनिया तब्दील करे वियो आहे। इन करे आशिक़नि जो निगाह वली में वो तस्वीर देखी बदलती करोड़ों की तकदीर देखी। अल्लाह जी ज़ात तोखे असांखे शल कंहिं कामिल जा कदम नसीब फरमाए। आमीन। अल्लाह ताला मुंहिंजो चवणु तव्हांजो ॿुधणु क़बूल फरमाए। आमीन चओ। मतिलबु इहो न आहे त मां बसि थो कयां, मूं तबलीग तव्हांखे मुकमिल कई। हाणे महबूब जो
मेराज बयान कया